एक ॾींहुं मुंहिंजो साईं बगदाद वारो पीर बगदाद शरीफ जे जामे मस्जिद में वियो ॻाल्हायो किथे ही मिस्कीन मस्जिद अखियुनि सां ॾिसी आयो पाण जिते वेहंदा हुआ अल्लाह साईं उहा जाइ नसीब कई। रमज़ान शरीफ जो महीनो मशहूर करामत आहे। हिकिड़ो मुरीद उथियो साईं महिरबानी कर अॼु रोज़ो मुंहिंजे घर में खोल ॻाल्हायो किथे रोज़ो साईं फरमायो तुंहिंजी दावत क़बूल। वरी को ॿियो मस्तु थी पियो साईं महिरबानी कर मां त अॻे ई घर चई आयो आहियां पंहिंजे कुआर खे लंगर तैयार थी वियो महिरबानी करे रोज़ो मुंहिंजे घर खोल। साईं फरमाया तुंहिंजी दावत क़बूल। वरी टियों थियो 70 ॼणा उथिया 70 ॼणा ॻाल्हायो घणा 70 मुनाफ़िक़ त उन ज़माने में हुया न हुया हाणे जो आहे त उन ज़माने में त पाण में सरगोशू करण लॻाया ही कहिड़ो पीर चए पोइ 70 ॼणनि खे लटो तो होॾां पीर जे लाइ सणधी दावत हूंदसि माना एतिराज़ कंदा रहिया मगर साईं वेठो रहियो तव्हांजो मग़रिब जी अज़ान आई ऐं दीवार बि उते पढ़िया रोज़ो बि उते खोलिया सुभान अल्लाह पाण में चवण लॻाया त सभिनी खे ॿुड़ी ॾेई मगर साईं सलाम वरायो हिकिड़ो जवान उथी बीठो मस्त हुयो दीवानो हुयो यारो मूंखे मुबारक कयो मुंहिंजो पीर अब्दुल कादिर जीलानी जो मूं वटि रोज़ो खोलण आयो। टियों थियो यार मूंखे मुबारक कयो मूं वटि आयो साईं। टियों थियो 70 ॼणा उथिया साईं जलाल में आया फ़कीरो तव्हां त 70 आयो पर 70,000 हुजनि हा त मां अब्दुल कादिर जीलानी हिते बि नमाज़ पढ़ाए रोज़ो खोलियां तव्हांजे घरनि में बि पहुची वञा। या कहावत हिकिड़े मोदी साहिब कई बयान कंहिं अहिड़े माण्हूअ ॿुधी जेको पीरान पीर जो मुखालिफ़ तवजो आहे तव्हांजो ख़ुदा पनाह ॾींदो छो त सोणे बगदाद वारे जो जेको मुखालिफ़ थियो न त बेड़ो ई ॿुॾुसि कई फेरो तवजो कजा नाल जो ॿुधाई न सही न सघियो उन मास्टर मां वठी भॻो ईअं कंदो तौबा तौबा त शिरक अल्लाह हर जाइ ते हाज़िर नाज़िर आहे। पीरान पीर कीअं हर जाइ ते पहुचंदो घर आयो ज़ाल चुस्त में दावत ते वेह सह कंदो आयो ही ख़ैर त थई चई मुई ॻाल्हि न पुछ मुला हिकिड़ो सो अहिड़ो कूड़ हयईं मस्जिद में मिंबर ते त पीरान पीर 70 ॼणनि जी दावत में वियो। माइन खे मिड़े पीरनि सां वधीक मोहबत हूंदी आहे अक़ीदो वधीक हूंदो अथनि आओ न हाणे त सिर्फ़ पनाह जे खारो हूंदो हिकिड़ी पोड़ीअ खे मथे ते पोयां 200 खनि औरतूं गॾु केरु कोन हूंदो मङणहार गॾु हूंदो बाबा हलो पीर ते अलाह पनाह मुस्लमानो गैरत करियो नबी साईं फरमायो जंहिंखे गैरत कान्हे उहो उनखे ईमान कोन्हे। नबी साईं फरमायो बे छोड़े न छॾ ए ज़ियारत ते बिल्कुलु वञनि पर पर्दे सां जेकर धारिया माण्हू आहिनि बेपर्दगी आहे त न वञनि ऐं कीअं वञनि उते वञी क़ुर पढ़नि ईअं न जो बटको हुजे हिकिड़ो ई मंगलवार जो सभिनी खे संभाले ईअं न मुंहिंजा अज़ीज़ भाउ ॾिस सोच ऐं पंहिंजे अफ़ाल ऐं अमाल ते रो। मुंहिंजा अज़ीज़ भाउ ख़बर तॾहिं पई घर पहुतो वीचारो चयाणी मानी दावत में न खाजमि
अब्दुल करीम कुकड़ कबाब पुला ठाराया पर मुले बिरसा माखे निराव कयो मां भजी आयो आहियां हाणे मां तड़ो करे सोचा मानी मुंहिंजे लाइ पचा तवजह सां ॿुधजो वियो तड़ो करण वञी पाणीअ में टुॿी ॾिनई ॿाहिरि निकितो त कपिड़ा बि न हुया नहर बि न हुई मर्द मां माही थी पियो अबा ख़ुदा कादिर आहे हिन जे मथां ख़ुदा जे कुदरत ते त एतबार अथव न वठी टंगूं ॿाहूं मिलाए ॿिए सां घणाए ज़ुल्म थी वियो मर्द मां माई काशे नज़र न अचे करे हेॾे भॼे करे हेॾे उत्तर खां हिकिड़ो जवान घोड़े ते चढ़ियो थे आयो सो बथ फाणी घोड़े ते विहारे घर वठी वञी निकाह कई 7 साल उन वटि रहियो ऐं 7 ॿार ॼणे हाणे तव्हां ॿुधायो त जे 7 ॿार ॼणिया हूंदा तेने मुड़ुस चेल भॼी विधी हुजे आओ न मां चवंदो आहियां त जेके पीरान पीर खे नथा मञनि ख़ुदा करे हिननि खे कोई घोड़े वारो मिली वञे सिधो करे छॾे वठी रोए पंहिंजे मुंहं सां ज़ुल्म थी वियो मूंसां मर्द मां माई पर हाणे नचे में त पौड़ो पइजी वियो मुड़ुस खे चई त कपिड़ा धोई चाहे को वाटर हो का नहर हुई कपिड़ा धोई वई औरतुनि जा पाणी में जो टुॿी ॾिनई ॿाहिरि निकितो नवा औरत हुई मर्द बणिजी वियो कपिड़ा बि उहे हुया नहर बि उहे हुई कपिड़ा पाए करे तकड़ में उबता सुबता वठी भॻो त मथां घोड़े वारो पहुची वञे बढ़िया भॼ भॼा साल चुस्तमवाज फिटी थई हेॾा डुकंदो आयो आहीं वरी मां अटो बि न ॻोल्हियो त तूं वरी छा कंदो आयो आहीं चेड़े मार पई मूंखां न पुछ अटो न मूं 7 साल गुज़ारिया आहिनि मां मर्द मां माई 12 ॼणा 7 चरियो त कोन थियो मर्द मां माई कीअं थींदी चई त क़ुर जो कसम आहे मां मर्द मां माई मूंसां न हालत माई खे ख्याल आयो ओ बेवकूफ़ मुंहिंजे पीरनि जे पीर अब्दुल कादिर जिलानी खे न मञी तॾहिं सज़ा आई थई हाणे बि मञ न त वरी बि बेड़ो ॿुधी वेंदो अज़ीज़ भा तवजह कजा हीअ ॻाल्हि न नबी साईं फरमायो सासिता जी हदीसा मन आदाली वलियन फक़द आज़नतहु बिल हर्ब रब थो फरमाए कंहिं बि वलीअ सां कंहिं दुश्मनी कई त मां रब हिन खे जंग जो ऐलान कंदो आहियां